कोनो जरूरी नहीं खेनो के हम ही करब ताको हम ही खाए तू खाता रे तो तू जाके खट कहां खेत में जाई खटे कहां जी घरवा नौकरानी लगौले बनी घरवा घर के बेटी पतो खेत में नहीं सकत ना हमार नजर में केहू खेत में नहीं के गई हमार भाई भौजाई केहू खेत में नहीं के गला ना की मेल बड़ू हां यार की मेल जाई तारा ऐसन केहू घर बेटी पतो ही नहीं ना बेटी पतो हमनी काहे गई नु देखली नु हमर भौजाई घर से चौकर से बाहर ना निकलेली सन हमरा सामने ऐठ मत अरे जोरे देखत नहीं की तोरा हम गौरा के मेरा खूब ठीक से देखत नहीं तो छोटकी भौजिया का करले घूम घूम के रोड गोबर बिनत फिरेले ओ गोबर बिनत फिरेले लाजो नहीं के लागत कर आज तक भौजाई के छोटी हो चाहे बड़ी हो के अंगूठा नहीं के देखले गोबर बिनत चलेले देखले बड़े गोबर बिनत तो अनियो के उहे हाल हो जाई त राउर करनी ऐसा रही दे चोर त इहे हाल होखबे करी का करे लो जाके के ते देख ले ओजा मेजा में कितना अंतर बा आई रहले त खिटी मतिन रहले 13 किलो के अब आई बड़ी जत अब इति मार इति का कहला डब्बा के डब्बा घी आ वहां 4 2 गो डब्बा के साफ कइले बा आ इनका कहतो निकलाज लागत कि 13 किलो के जो खत ना जांगा भगत जो खत खेत में ना जाए ना तोरा जाए के बा ना जाए बहुत ऐस कहले बहुत मजलूसी उड़ैले ना ना मत जोतने के दे चोर आज दादा अगर एक बार निकल गनी खेत में आ काम क के आ गनी त भतार के मौज हो जाई का ना लिपस्टिक मार के चलता नहीं कहत के मारना हमर एगो फुल पैंट पहनत तक ना कमाई 3 महीना से कमाई है खटिया चुरा का फुल पैंट पहनावा जींस पैंट और नोट रख के चला हम कमाई हमरे कमाई में पूरा तार लगा के काजरा उठा मार कोनो मरद देवेला सब मेरा के सिंगार करे खातिर ओ जैसे ले कहना आवेले भैया के देवे के तारा के भेजी जा जा आ क्लोज सिकाइल बड़ का लौंडा लेखन हरदम हां करम ना उहे कुछ तनी कहिए उहे कुछ देखनी आई ए जस्ती कनिया टोला महला जो काय दिन भर झाक के देखे नी ना दुवरिया पले किस्मतिया तेज बा के आई के पलर के भछत रे ठीक बा दूसरा जगह रहते नु त तोरा बुझा जाई त हां त ई त बते ठीके कहतनी हमर किस्मत इतना तेज बा कि ऐसा कमासुत मिलले के दिन भर खटिए तोड़ा तारे आवारा नियन घूमा तारे बढ़िया बढ़िया खाए के चाहिए बढ़िया बढ़िया कपड़ा पहने के सपना देखत तारे अरे अपना बाप के देखो अपना बाप के देखा हमारा बाप समझ जाई खबरदार समझ गई ना देख ले तुम्हार बाप तो उतना कइले बा हमार बाप समझ जाई हमार बाप शुरुए से भले गरीब रहे टीना बेच बेच के तेल चुआ के हमार बाप हमरा का पोसलस पल्लस इतना बड़ कइलस हमार बाप मत जाई समझ गई ना मांग ले ना ए जा 10 रुपया का मुहाल बा 10 रुपया 100 रुपया मांग ले 100 रुपया देखत तोरा के दे तरह ना अभी ओही दिन 800 रुपया ले नीला जला का दे रे 800 रुपया नयर से आइल बस मिला लो कुछ दे दे दिहानी ते लेके ले जत हमर बाप कमा के पैसा टीने बेच के गिनवा देले बानू ओतना कबो जिंदगी में बुझाता के ससुरा में देखे के नसीबो ना होई ना अगर आज चल गई नहीं रोज रोज के परिकरा हमर साल मत छुई हमर नहर के साल दी हमर नहर के साल मत ओढ़ी बतिया तनी मान देखो गोड़ से दिक्कत में बानी देख तेरे गोड़ जड़ गेल बा कैसे बात तनी मानत तनी भइल कोनो ज्वारी पकौड़ा तापे चल जा तना भौजाई बाड़ी स हमर मोटर ना हटी चल जा तनी त खाली एक दिन जाई आज हां आज भर चल जा अकेले जातन त जो बाबूजी जातम घर पीछे से बाबूजी के भेजम ठीक बन जाता नहीं तारे से मेरा ना मिली रोज रोज के मत पड़ी के जाए मेरा ना मिली जा जा नोकनो हंसले तो बुझाला न अरे का बता मक्खन मत मिलाई ठीक बन जाता नहीं इस ससुरा तनी मांगा जोताबो आई कुल सारा लगल आ जवन सरसों जामल एकदम चनबा कर खाद मारे के देखा कब से आवत है अभी आइबा ने खाद मारे के लाग बाबू के देख लिया नया काम करवइलन लाज लागे के चाहिए का हो गल रे हमारे के बेजलान कहतरन जो गैया गोड़ा पर चढ़ देले पिया खून बहता का हो गल कहतरन ना तू जो खाद छिड़क के आऊ गैया गोड़ा पर चढ़ देले त खून बहता त मैनी है टूट गेली का अंगुरी कुछ पनिया ना तनी छिला गेल बा लेकिन ढेरे बाबू ठीक है ना त छिट लेबी हां त छिट त देखी तो बताएं का करी दूसरे के करी हम बुलाएं तो बताएं बाबूजी हम कबो कहले ना चला तू लेकिन सोचनी कि जा इतना दांत खिकरत रहना अपन काम कइला में का शिकायत बा का बाबूजी हां अपन काम कइले में कोनो लाज ना बेटी इधर मारा इधर जा माथ से माथ ले खड़ा देखत रही गलती है तो बताई हां ऐसे नीचे साथवा मारा कैसे ए है तरे ऐसे हां ना ए तरे नीचे से घुमावा ऊपर से मारते हो ऐसे सही ना थे ए हां वो तरे मारा तनी ऊपर कई के जी हमारे हम तो आ जाई बहने के ना रह चलिए अब हमारे साथ छिटाई अब वो इतना ज्यादा दबरा दा जेता दूर कर देनी अब रहे दी जा केहू के बला लिया जाते खाद मरवा दे
नमस्कार प्रणाम। हम राधा श्रीवास्तव सब भोजपुरिया समाज के ताहे दिल से गोड़ छू के गोड़ लगतनी। देखी जा बड़ी देचोर हो गई बड़ा बियाह भइल ना तो बड़ी लव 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 काम करत रहन कि चला बार बियाह होता खुशी के मारे ना तू बैठल बैठल बहुत अच्छा खाली आ देखी हम आ गई ना एको काम ना करत रहन। बताई खेत में खाद छिटाइल बनी लेकिन पता बा हम कुछ ना बोलनी है ऐसे कि अपन काम कइले में शिकायत ना हो। आ जैसे रवा सब खेती गिरहती के काम करें जा वही तरी हमहू करतानी तो कौन शिकायत बताई जा कमेंट में बताई जा। नमस्कार प्रणाम भैया, हम सुरेंद्र लग रहा है। आज की वीडियो आप लोगों की कैसा लगल है कमेंट में जरूर बताइए। राही एंटरटेनमेंट के लाइक और सब्सक्राइब कर ना भूलब। तो भैया देखला ना परिवार अगर जेकर होखत है ऐसा कि जौन मेहरारू का मर्द अगर ना लायक है तो मेहरारू के मतलब लायक होके के चाहिए। मर्द जवन ना करत है खेती बाड़ी बिगड़त है तो मेहरारू अपन कुदार फरसा खाद गेहूँ बेगा जौन मिलल तो अपन कर लेला। जैसे जौन गुण सौर करे आल कर लेला वैसा परिवार चाहिए ओके कल जाला लक्ष्मी। नमस्कार प्रणाम, हम रंजन प्यारे। और हाँ, आप जैसन वीडियो देखल चाहते हैं एक बार हमने कमेंट बॉक्स में हाँ बस कमेंट में बताइए राधा जी हमको ऐसा वीडियो चाहिए, ऐसा वीडियो चाहिए तो हमने के वीडियो बना के डालम जा चाहे जितना भी मेहनत करे के पड़ी करब। ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा करके सब्सक्राइब करी जा, बहुत दूर दूर तक वीडियो के फैलाई लो और बताई लो हमने कि वीडियो कैसन लागल है जरूर कमेंट बॉक्स में बताई लो। अगर थोड़ा सा भी गलती होई वो बताइम जा डांटम जा का डरुआ डांटम तो रोवे प्यारो तो करम ना डांट डांट के बताई जे जा गलती बा ऐसे कैलू ऐसे ना करे के चाहिए हम ना करब। ठीक है, नमस्कार प्रणाम। यही सीधी विदाई, अगली वीडियो में फिर से मिलल जाई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज। तो एक बात भैया कि जौन भी कमी हुई ओकरे खातिर के माफी गलती हुई हमारे से जौन गलती भइल माफ कर दे जा।